नौरंग है, आड़ै आ बेटा एक बार। तन्नै दिखदा कोनी, कासण मांजण लाग रह्या। यो घर आला काम खराब हो गया ना, तो किसे नै कोन दिखै, पर तू यो रोज बाहर तै काम खराब कर करके आण लाग रह्या है ना, यो सारा गाम नै दिखेगा। न्यू आँख काढ काढ के मेरे कान के देखै है? मैं इसी अंग्रेजण कोनी, तेरा बाबू हूँ। आ जा आड़ै, क्यों मेरे खून नै बिना ओकलाई पीण लाग रह्या तू? यो बुड्ढा भी काम का टेम पर द्रोणाचारी पाकेगा। हाँ बोल, इसी तेरी कौन सी बात सै जो कासण मांजदे नै बता दे, तेरी उम्र कैद हो जा रे। एक तो तू मेरे गेल्या सारी हाण आडा ना बतळाया कर, उड़ै तै आड़ै लगाण में तेरै हंगा लागण लाग्या तो पड़ ली पार। चुबारै लग चढ़ण में नै पूरी 22 पैड़ी पड़ै हैं, न्यू तो तू आधे रास्ते में ठोडी टेक लेगा। खाली चुबारे में चढ़दियां नै हरकत तो होएगी। एक बार तू मेरा ब्याह करके देख, चाहे 22 की जगह 200 पैड़ी पड़ दियो, दो छलांगां में पार नहीं कर दूं तो। बेटा, जो छलांग तन्नै काल मारी सै नै, जै इसी छलांग तू रोज मारीगा नै, चाहे तू कितने जन्म ले लिए, एक जन्म में भी ब्याह कोनी हो तेरा। एक तो तू घणी उम्र का हो रह्या है, 1.5 साल के बाळकां नै भी सारयां म्ह पहले इस बात का बेरा पाटै है खागड़े। उनके मम्मी पापा कौण सै, इस बात का तो पाछै बेरा पाटै है उन्नै। अरे एक ऊपर तै तू दारू पी पी के और आण लाग्या, ये तेरे ब्याह करवाण के लक्षण हैं के? जब दारू पीण आली बातां का गाम आल्यां नै बेरा भी नी पाटेगा नै, तो तू ये रोज पंचायत कर करके बेरा पड़वा देगा। तेरे तै कह बे कह ली, गलती होगी, आगे कोनी पीऊं। बेटा, मैं आगे पीण तै कोनी नाटदा, बस एक बार तेरा ब्याह नहीं हो ले नै, तू इतना इतना ना पीवै पित्तर, फेर तो चाहे मेरी ओड़ तै तू दारू के ड्रामां में नहा नहा के आ जाया करिए, के मेरी बहू आ जाएगी। ठीक सै भी, मेरा सारी बात समझ में आएगी, पर एक बात समझ में कोनी आ रही। उस ताऊ सौदे नै उसका छोरे का रिश्ता कित अर कद कर दिया? उस सौदे के छोरे का रिश्ता करणिया आज लग तो कोई पैदा नहीं होया है। अर जै इब कोई सांझ तड़के में पैदा हो गया हो तो मन्नै बेरा भी कोनी। इस गाम में बाहर के चाहे 1000 माणस भी आ जियो, तो भी मैं उनकी चाल देख के न्यू बता दूंगा, अक जो रिश्ता पक्का होया पाछै दिया करै नै, वो रुपया कौण से की गोज में है। पूरे 5.5 महीने हो गए, इस गाम में कोई रिश्ता करणिया नहीं बड़्या है। नरे गोड्डे मोड़निया के टेम्पू भर भर के आण लाग रहे हैं। बाबू, ताऊ सौदा मेरा आगै झूठ क्या खातर बोलेगा? देखिए, कदे उसका छोरे का रिश्ता वारी सवेरी आके कर गए हों, अर तू किसे का जलवा पै न्यू सोच के अक फ्री की मिलै है, घणी पी के पड़ गया हो, तन्नै बेरा ही नहीं पाटण पाया हो। बेटा, रिश्ता करणिया की तो मन्नै इतनी परख हो रही है, मैं अर्थी पै तै भी उठ के न्यू बता दूंगा अक यो है। अर रही वारी सवेरी आली बात है, बेटा, वो रिश्ता ऐसा दो नंबर का काम कोनी जो वारी सवेरी आके करेंगे। ताऊ सौदे नै तेरे तै, तेरे स्वाद लेण के मारे नै झूठ बोली है। हेलो, अरे गोलू, नहा लिया के? ओए, यारा। हाँ बाबू। हाँ बाबू के बच्चे, सवेरे का तन्नै गोलू धोरै 10 फोन कर दिए कि जाण की तैयारी हो रही है, के बात सै? वो बाबू, मैं ब्याणी जाऊंगा, कोट पैंट सिमाणे दे के आऊंगा। न्यू है, ब्याह लोए है, पाछे इसा टाइम लागेगा। ब्याह? किसका ब्याह? अरे मेरा बाबू, मेरा। और के मैं पागल सूं, दूसरे के ब्याह खातर कोट पैंट सिमवा के तन्नै कर्जवान बनाऊंगा? हरामखोर है। बाबू, तेरी ये आच्छी बात कोनी। मेरा ब्याह पक्का हो रह्या, तू मेरे पै हाथ ठाण लग रह्या। जै सौ में किमे उल्टी सीधी सोच ली, तो उस बहू नै कौण ल्यावैगा? बहू ल्याण की छोड़, पहल्यां न्यू बता, बहू ल्याण जागा किसकै? मेरा आगै किसे नै आके चौधरी साहब राम राम कही नै, तेरे तै किसे नै हाथ रुपया दिया नै, अक तन्नै ब्याह का सपना आया है, जो तू उसनै साच्चा मान के ब्याह की तैयारी करण लग गया। बाबू, तू इतना बुड्ढा भी कोनी होया है, जो दो दिन पहले कहोड़ी बात नै तीसरा दिन भूल जा है। अरे तन्नै तो नौरंग के आगै कही थी, अक मन्नै मेरा छोरा का रिश्ता पक्का कर दिया। अरे हरामखोर, तू उन्नै बातां नै साच्ची मान के दूल्हा आली गाड़ी में बैठण की तैयारी करण लाग रह्या के? वा तो मन्नै नौरंग के आगै झूठ बोली थी, उसकी डोरी ही फूक जा जाता है। बाबू, नौरंग का तो बेरा कोनी, पर तन्नै उसका आगै मेरे रिश्ता आली बात झूठ बोली थी नै, या बात बता के इतनी राख मेरी चेणियां में भी कोनी बणै, इतनी राख तन्नै मेरे भीतरला में बणा दी। आगै तै किमे बात बतावै नै, तो 4-5 मिनट का टाइम काढ के न्यू बता दिया करे, या बात झूठी थी, या बात साच्ची थी। आजा बेटे, तेरी ए बाट देखूं था। आज तेरे भीतरला मैं बिना लाठी चोट मारूंगा। हेलो। ताऊ सौदा, आज तेरे छोरा के रिश्ता आले आवैंगे। सवा मणी बोल दे, आजकल 30-30 साल आले कोनी ब्याहे जांदे, तेरा तो 20 साल का ही लपेटा जागा। बेटा, इतणा मैं तैयारी करूँ हूँ भी, रिश्ता पक्का होंदे ए सुनार कै चालांगे तेरी गुट्ठी का नेप देण। ताऊ, तू तो किस्मत आला सै, नीसे इसे लोग सै, किल्ले नाम कराण नै तैयार सै, लेकिन बहू आण नै तैयार कोनी उनकै। बेटा, एक बै तू घर आ जा नै, मैं इसा ही सूं पुराणा जमाना का, के कुछ लेणा पड़ेगा, आगे बता दे एक बै, आजा। ताऊ, मन्नै तो देख काम सै, मैं तेरे तै शाम नै फेटूंगा। अर अगले जमा सीधे साधे आदमी सै, घणा खर्चा करण की जरूरत कोनी। दो तीन बै चा पाणी प्यांदे, हाथ रुपया दे जांगे। ओ बेटा बदालू, उर्फ रूप सिंह है, याड़ै आ एक बार। कड़ै मर गया, रिश्ता होवै कोनी था, जब तो तन्नै खुशी खुशी में सारा आंगण फोड़ के बगा दिया। इब रिश्ता होवै है, भीतर तै कोनी लिकड़दा, के तेरी एडी दुखण लागी। हाँ, के बात सै? अरे, बात तो वाए सै, जो तन्नै पैंट कोट सिमवाण घाली थी, तेरे रिश्ता आले आवै है। भाज के दुकान पर भुजिया बिस्कुट ल्या अर मेरा पाणी ताता कर दे, नहाऊंगा, जाड्डा का पहला न्हाण करूंगा। बाबू, देखणिये तो मन्नै आवैंगे, तन्नै नहाण की के जरूरत सै? ओ बेशरम, जै मेरे में बांस आगी, तो तेरे कानी मुंह क्यां नै करै थे? अगले सीधा मुंह घर कानी करैंगे, जाण खातर। जा, जाके सारी तैयारी कर ले, बस उस कमीण दारे का नोंदान छोड़ के। चढ़ जाने बड़ा सुसरा। बाबू, बाबू। बाबू, बाबू? अरे मैं तो सूं तेरा बाबू, यो तू दूसरा बाबू किसनै कहवै है? आज फेर तो पी के नहीं आ गया है? बाबू, ये तो थोड़े मेरै सांस चढ़ रहे हैं, ज्यां तै दो बाबू लिकड़ गया। ताऊ सौदे के छोरे के रिश्ता आले आवैं आज। बाबू, ताऊ सौदे का नाम सुणदे ए उसका छो तू मेरै मार के क्यूं तारया करै? इसा सै तो सांझ नै वो दूध देण आवै, पहले उसकी बाल्टी खोस के उन्नै गाल में गेर ले। आपणे भी खोआ खाए घणे दिन हो गए। बेटा, मैं बिना ए बाल्टी खोसी तेरा खोआ खाण का जुगाड़ कर दूंगा। यो थप्पड़ मन्नै उसका नाम सुणदे ए कोनी मारया। तू गलत बोल गया, ज्यां तै मारया है। सौदे के छोरे के रिश्ता आले कोनी आंदे, दायरे के छोरे नौरंग के रिश्ता आले आवैं हैं, नू कहणी थी तन्नै। ल्या, एक बार तावळा चाबी ल्या, ल्या। मोटरसाइकिल की? और मैं मेरे लाग्या करै वा मांगू हूँ? तावळा लिया जा। अर तू इतणा नू करिए, भुजिया बिस्कुट ल्या के नै उस सेवादार नै अपणे कूण में धर के तैयार पाइए, हैं? जा, तावळा चाबी लिया। ले तावळा। ले। ले, ले, ले। तेरी बैठा। ओहो, साहब, राम राम। राम राम जी, राम राम। आपका नाम ए सौदा है जी? हाँ, मेरा नाम है जी सौदा। आ जाओ, बैठो, बैठो, मोटरसाइकिल में बैठो। चलो। बैठो, बैठो, बैठो। बैठो भाई। बैठो। साहब, नून कित जाओ हो? नून तो आए हाँ, गाम कान चलो ना। चौधरी साहब, यो रास्ता गाम में नी, सीधा यमराज धोरै पहुंचावैगा। घणा ए ना खराब रास्ता है। इब आंदा आंदा दो बार तो बता मैं पड़ लिया। अर आप इब तीन जणे और हो गए, पड़ण पे रहांगे, चाल्या तो जावै नी। आपनै दूसरे रास्ते पै को लेके चालूंगा। नून अपणे खेत भी पड़े हैं, वो भी दिखा दूंगा, हैं? पाछै नू कोनी रहेगी ना, अब खेत खात कोनी दिखाए कौन से हो, गेर मत आके। गलती होगी चौधरी साहब। कोई ना। चालूं है, माड़े कड़े हो लियो। ठीक है। हाँ, मैं चलाऊं बड़ा तेज सूं। हाँ, लो जी, उतरो। उतरो, उतरो। यो है जी अपणा खेत, देखो। चौधरी साहब, ये अपणे ही हैं किल्ले? ओहो, साहब, नू बूझो ना, कौन से मेरे कोनी? वो रोड दिखै है? हाँ जी, दिखै है। उसका तो हमनै बेरा, वो सरकार का है। सरकार का तो इब सै, पहले तो वो भी साहब म्हारे किल्ले होया करदे। या तो माड़ी सी मेरे दादर की इसी तिसी होगी, बिना मुआवजा ले ही उनने सरकार ते दे दिया, भ्याणी लवा हो जा ज्यांते। साहब, आप कार्रवाई कर दो ना, मुआवजा तो आपने भी मिल जाएगा। ओहो, कार्रवाई कुकर कर दूं? मन्ने इन कोर्ट तहसीलां का ज्ञान तो कोनी। एक बै गया था, वा मुआवजा आली दरखास्त लेके ने 14 दिन लग जेल में न रहना पड़ गया। वो कागज लेके ने वो छोरी राह करे उड़ै बड़ गया था। साहब, आपका छोरा पढ़ रहा होगा, उसने तो सब क्यां का ज्ञान पाया होगा, उस पर करवा दे मुआवजा वाली कार्रवाई तो। हाँ जी, छोरा तो पढ़ रहा है, 12 ने पढ़ रहा है, पर उसने ज्ञान तो दूसरी आला बालक जितना भी कोनी। जब वो मन्ने मुआवजा वाली दरखास्त दे के घाल भी दिया ने, मैं तो ये छोरी छारी राह करे उड़ै बड़या था। वो हरामजादा कमीनी सा है, मालिश मुलिश होया करे ने, उड़ै बड़या पाओगा। मन्ने तो इस बात का डर लागे है, कदे वो मेरे जितनी उम्र होया पाछे जेल में तै बाहर लिकड़े, ज्यांते मैं तो उसने साहब कित्ते नहीं घालदा। इब तो साहब नू है, जब कोई पढ़ी लिखी बहू आ जा ने, जब तो या मुआवजा वाली बात बन सके है। जब आज के टाइम पर मुआवजा मिल गया ने, जो म्हारे घरां बहू बन के आओगी ने, उसके मामा, दादा, फूफा, साला, जितनी भी रिश्तेदारी है ना, सब किमे तो रुपये आले हो जाएंगे। क्यों, म्हारे तो चार ही कमरे हैं, वो भरया पाछे तो फिर सारा रिपोर्ट रिश्तेदारियां में दिखाना पड़ेगा। नू बताओ, आपकी छोरी क्या पढ़ रही है? म्हारी तो जी चार। चार? चार नहीं जी, चार बै तो म्हारी छोरी कॉलेज में फर्स्ट आ ली। हाँ? और म्हारी छोरी इतनी पढ़े है, पेशाब करण जावे है ना जी, जब भी उसका हाथ में किताब रहे है। हाँ जी, फिर वो पेशाब कुकर करे? कुकर के? उकी माँ ने सलवारें बदलनी पड़े है, वा तो हाथ में तै किताब छोड़ दिए नी। ओहो, साहब, जब छोरी इतनी पढ़ रही है ना, फिर तो नू सातल पै हाथ मार के मुआवजा ने ले लूंगा। नू करो, आ जाओ एक बार घरां और चलो, नू है छोरा भी देख लियो। और साहब, जै आपने एक बार छोरा देख लिया ने, तो जियोगे इतना आपने चौधरण भी अच्छी कोन लागे, इतना सुथरा हरामजादा, इतना। बैठो। के बात चौधरी साहब, छोरा बुगला है के? मैं नू कहूँ बुगला तै भी ऊपरला सौदा है। बैठो एक बार। चल भाई बैठ। हाँ, बैठो, बैठो, बैठो। घरां चलो। मैं घुमाऊंगा, थोड़े करड़े हो लियो। ठीक है। हाँ, मैं हाई फाई ड्राइवर में हूँ। लो जी, उतरो। अब उतर ल्यो ना, मोटरसाइकिल पे तो बिठाए थे, इसे फेविकॉल पे कोन बिठा रखे। उतरो, उतरो, उतरो। देखो जी, यो अपना घर बार है, हैं? आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आगे आ जाओ। आओ जी, आओ, आओ। बैठो, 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 बैठो। अरे नौरंग, वो मन्ने सामान ल्या के गेर राख्या, लिया ना? ले भाई। हाँ, लिया, लिया, लिया भाई। लिया, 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 लिया। लियो जी, लियो जी, चा पियो। आप भी पियो, लियो, पियो, पियो, पियो। ओहो साहब, भुजिया भी ले ल्यो ना, शर्माओ ना। नी भूखे मरदे किते रास्ते में, ढाबा पे खुद के रुपये ला के भी खाओगे। खाओ, ल्यो, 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 ल्यो। बाबू, सेवादार भी धर राख्या कुआड़ के पाछे? बेटा, आज सेवादार की जरूरत कोनी पड़े। मन्ने इनके आगे इतनी झूठ बोल राखी है, जै 1000 माणस भी इकट्ठे हो जाएंगे ना, उन पर भी कोनी बोली जा। तू टेंशन ना लेवे, इबकाल तो 4-5 दिन में बहू ले। ओहो चौधरी साहब, फुल खर्चा ठा राख्या है। हाथ मारां भुजिया में अर बादाम आवे। ओहो साहब, के खर्चा हो था? एक बै आप मुआवजा मिलण दियो, फिर देखियो इस सामान ने तो कुत्ते भी कोन खावे, उन खातर भी खोआ आली बर्फी चाल्या करेंगी। यो है जी मेरा छोरा, जो किमे बूझना ताझना है, बूझ ल्यो और अपनी दाऊं तसल्ली कर ल्यो। करो। हाँ बेटा, एक सवाल बूझ ल्यां तो जवाब दे देगा ना? हाँ जी, बूझो, मेरे पै होगा तो दे दूंगा, नहीं दुकान में तै ल्याके दे दूंगा। अरे, मन्ने तो छोरा बावली बूच सा लागे है। अकेले छोरे ने ना देखे, इसके बराबर मुआवजा भी खड़्या है, उसने देख के बता। हाँ, छोरा तो सही है एकदम, इसा छोरा तो पूरी दुनिया में कोनी पावे। चल बेटा, एक बात बता, 1 किलो आलू 20 रुपया के आवे हैं, 2 किलो आलू कै रुपया के आए? इस बात का मन्ने कोनी बेरा जी, मेरा बाबू पै बूझो। बेटा, ब्याह तो तेरा करणा, इसका जवाब तेरे बाबू तै क्यों बूझां हम? ब्याह तो मेरा ए करोगे जी, पर दुकान पै आलू लेण खातर तो मेरा बाबू ए जागा। मेरा ब्याह होया पाछै मैं तो मेरी बहू नै संभालूंगा, दुकान पै आलू लेंदा थोड़ी हांडूंगा। वाह चौधरी साहब, इसकै आगै बीए पास के करेगा? इतना सुथरा जवाब दिया छोरे नै, चाहे पूरे देश के बालक कट्ठे कर ले पढ़े लिखे, किसे पै दिया कोन्या जा इसा जवाब। ओहो चौधरी साहब, मैं आप आगै के बताऊं था, हैं? के बताऊं था? आप आगै तो मैं न्यूए कहूं था अक भाई यो तो जमा न्यू अनपढ़ ए बराबर है। अर इसका जवाब देण का तरीका देख के चौधरी साहब मन्ने भी न्यू लागै है, जणू पूरा देश में इसतै फालतू कोई पढ़े कोन रहा। चौधरी साहब, मन्ने तो इसा लागै है, आप गेल रिश्ता जुड़ गया ना, म्हारे तो सारी जिंदगी के पाप कट जाएंगे। देखो साहब, रिश्ता जोड़ना तो इब आपके हाथ में है, हैं? मेरा तो छोरा भी जमा ए भोला सा है, अर मैं भी नरा ए गूठा टेक सूं। जो कुछ मेरा काम धाम है ना, सारा आपके स्यामी है, मन्ने तो किमे चीज लको कोन राखी। हाँ चौधरी साहब, जमा ठीक कहो हो। आपने किसे बात की लको कोन राखी म्हारे आगै, मुआवजा आली बात भी बता दी आपने म्हारे ती। बाबू, मन्ने तेरे तै कई बै कह ली, मुआवजा आली बात ना बताया कर। जै सबनै बेरा पाट गया नै, तो इतनी भीड़ रैली में भी कोनी होंदी होगी, जितनी भीड़ मेरा रिश्ता करणिया की हो जाएगी। बेटा, मन्ने कोन बेरा, या बात किस टेम में को बताई गई। इनका मुंह देख्या पाछै मेरा तो किमे चीज लकोण नै जी कोनी करया। तेरे काख में जो गुमड़ी हो रही है ना, वा बात भी बता दी मन्ने तो। बेटा, इनका भोला भाला चेहरा देख्या पाछै मेरा तो डटण नै जी कोनी करया। बता इब मैं के करूं? आपने कुछ नहीं करना जी, इब तो हम करांगे रिश्ता पक्का। ले बेटा, ये 500 रुपये, जब तेरा जी करे ना, जब आ जाइए बरात लेकर नै। ओहो चौधरी साहब, यो तो आपने घणा ए ना बढ़िया काम कर दिया। आप इसा काम करोगे, मन्ने तो शुरू में आपका मुंह देख कर अंदाजा ला लिया था। मखा भाई, ये तो खानदानी माणस है, अर मेरा छोरा भी खानदानी है, रिश्ता तो पक्का होए होए। देखो चौधरी साहब, बुरा ना मानियो। ना ना चौधरी साहब, मैं बुरा क्यों मानूंगा? बुरा मानने वाली चीज तो आपने जमा ए मान ली। बोलो, बोलो, के कहना चाहो? कहना तो यो है जी, हमने ना छोरा खानदानी देख कर रिश्ता कोनी करया, आपकी मुआवजा आली बात सुनकर हमने रिश्ता पक्का करया है। ओहो चौधरी साहब, म्हारी छोरी पढ़ी लिखी है अर उस कारण तै ना आपने मुआवजा मिल जाएगा अर थारा भला भी हो जाएगा। आपके तो जी बहुत ऊंचे विचार हैं, मेरे पर तो चढ़्या जावे नहीं। भगवान आपका भी भला करे, जो थमने म्हारा भला करण की सोची। नौरंग, जा इन्ने अड्डे लग छोड़ के आ, जै न्यूए कई देर लग बात करी गई ना, तो बुरा बेरा नहीं कौन सा का हो जाएगा। जा छोड़ के आ। ओहो चौधरी साहब, चालां फिर। अच्छा, राम राम। हाँ, राम राम जी, राम राम, हैं? राम राम चौधरी साहब। राम राम। हाँ, our new करियो चौधरी साहब, छोरे नै आपका नंबर दे दियो, 2-3 दिन में तगाजे तै ब्याह करके ना, फिर वो मुआवजा वाला काम भी तो करना है। हाँ, हाँ, इसे खातर तो रिश्ता करे हमने। हाँ, हाँ, ठीक है चौधरी ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। ओए, एक काम कर, बिचौलिए धोरै फोन कर दे, उन्हें कह दे हमने रिश्ता पक्का कर दिया और तेरी चैन भी पक्की कर दी। बहुत सुथरे घर में हाथ लवाया म्हारा उसने। ताऊ सौदा, थोड़ा सा लाडू मंगा ले और शाम नै बोतल खोल ले। मेरा जी तो इसा करे है, तेरा सर खोल दूं। फोन पर झूठ बोलण के लाडू खाओगा तू? ताऊ, मन्नै तेरी आदत का बेरा सै, काम होया पाछै आदमी नै न्यूए फद्दू बनाया करे तू, गुट्ठी नहीं देणी पड़े, ज्यां तै इतना स्वाद मुंह कर रहा के? रिश्ते आला का फोन आ लिया मेरे धोरै। फोन तो तेरा भी आया था मेरे धोरै, फिर वो रिश्ते आले तो कोनी आए, उनकी तेरा में बस पलट गई। ताऊ, उनकी कित्ते बस कोन पलटी, इब तू पलटा है कहोड़ी बातां तै। तेरा छोरा का रिश्ता हो गया, फिर भी तू क्रिस गेल तै भूंडा मुंह कर रहा सै। ओए, जख्मां पे नमक ना छिड़कै। एक तो तन्नै 40 रुपये की भुजिया बिस्कुट मंगवा दी, और ऊपर तै तन्नै मेरा बाबू नुआ के जाड्डा मरवा दिया। जै मेरा रिश्ता पक्का होया होंदा नै, तो हम न्यू दाग दे के आणिए की ढाल बैठे कोन पावां रे। सारा कुणबा नालियां में लोटदा पावै रे नशा में। जै आड़ै वो आए नी, तो मेरे धोरै उननै फोन करके रिश्ता पक्का करण की क्यों कही सै? उननै बेरा पाट लिया, तू बोली खोद सै, जै तै कही है। जै तेरे कहे के माणस नी थे, सवेरे पहले म्हारे धोरै फोन खुड़का के क्यों सारा दिन की इसी तिसी कर दी तन्नै? सारा दिन म्हारा ध्यान गेट कानी रहा सै, ज्यां तै म्हारा बोहिया में तै बिल्ली रोटी ठा लेगी। और पोवां तो मेरा बाबू का ताता पाणी करण में सारी लाकड़ी फूक दी। अरे एक बात बता, म्हारे घरां रिश्ता ले आओगे, तन्नै इस बात के किस किस आगे पोले फूके है? ओहो ताऊ, नौरंग आगे तो जिकरा करया था। जिकरा करया था तो रिश्ता भी उससे का हो गया। काढ रै लत्यां नै, पाटोड़े पैर ले, नदी पै लकड़ी ले आवांगे। डट ताऊ, मेरे दुश्मनां कै रिश्ता कोनी होण दूं। वो मेरे खास जाणकार सैं, अर मन्नै नू लागै सै उन्नै सही जाणकारी कोनी मिल री। इब वा सही जाणकारी उन्नै मैं दूंगा।